जय जोहार संगवारी हो, कइसन हो आप मन? आशा है कि आप मन स्वस्थ हो और मस्त हो। त संगवारी हो, आज है रविवार और सुबह के बजत हे 6:57, ठीक है। और हाँ, त रविवार है त मैं अतका जल्दी उठ गे हूँ, काबर कि हमन ला कहूँ निकलना है अभी। और देखथन आज ही वापस आथन या फिर कल वापस आथन, लेकिन कोशिश पूरा रही कि आजेच वापस आ जाइन। तो बस अभी मैं खड़े हूँ बाहर में और ए हे मोर बिही पेड़। तो ए करा ना मैं अभी बिही टोड़े बर आए रहे हूँ, आप मन ला मैं दिखात हूँ। ये देखो, चारेच पाँच ठा बचे हे संगवारी हो, है ना। और तो तोड़ लिया जाए। देखो पानी कैसे झरझरा के गिरत हे पेड़ के। पानी बहुत ज़्यादा गिरे हे, पानी अभी 2 दिन ले गिरत हे लगातार, तो सब पेड़ म हावे पानी मन। और मैं ह खींचत हव बिही, त गिर जात हे पानी मोर ऊपर म। अउ ए बिही ह तो पूरा से ना गेदरा गे हे, और मोला इसने बिही बिल्कुल भी पसंद नहीं है। मोला आधा कच्चा आधा पक्का वाला बिही पसंद आथे, जैसे कि ए तीन ठन होगे संगवारी हो। अउ देखथन एक आध ठा होही खाए के लायक, त नहीं है जहाँ तक, काबर कि मैं ह ना चार ठा ही देखे रहे हूँ, तो तीन ठा मैं तोड़ ले हूँ। ये देखो, और तो ना संगवारी हो, मैं ना थोड़ा घर के साफ सफाई कर लेत हूँ, ठीक है। ए हर हे मोर किचन, बस इसने दिखाना रिहिस। ए हर हे मोर किचन। तो चाय वाय तो मैं थोड़ा सा बना लेत हूँ, काबर कि हल्का फुल्का तो खा के निकलबो, बाकी मैं पहुँच जाहूँ नाश्ता के टाइम तक मोर हिसाब में। तो मैं जाके उहाँ खाहूँ, है ना। तो चलो देखथन का कर सकत हन। त ना संगवारी हो, हमन ना पहिली दूध गरम कर लेथन। मिष्टी उठ गे हे, ठीक है। तो सो उठ के ओला सबसे पहिली, नाश्ता से भी पहिली ओला दूध चाहिए रथे, तो पहिली मैं दूध गरम कर लेथौं। ओला मैं उठा दे हौं, तो उठ गे होही जहाँ तक। फिर फ्रेश व्रेश होके, ब्रश व्रश घस के दूध पी लिही। ओकर बाद देखथन का करथन। कोशिश हे कि जतका जल्दी हो सके हमन इहाँ से निकल, कोशिश हे कि हमन इहाँ से जतका जल्दी हो सके निकल जाइन। ए देखो, आथे हीरोइन। तीन बार उठी हूँ मैं, तीन बार। तीन बार उठे हो कहत हे। क्यों उठी थी तीन बार? एक बार तो कुछ सपना आ गया था और रोज सपना देखथे, रोज। आप मन से कतका मन ला रोज रोज सपना आथे, आप मन मोला कमेंट्स करके जरूर बताहू। मोला सपना वपना नहीं आए। मैं सपना नहीं देखा। ये तो वही मकड़ी है। तो आप मन में से कौन कौन रोज सपना देखथव, आप मन मोला कमेंट्स करके जरूर बताओ। अबे उठ गे हे, देख सकत हो आप मन, फिर भी जम्हात हे। तो चलो, पहली हमन रेडी हो जाथन, ओकर बाद में आप मन से मिलथव संगवारी। मैं अपना सामान पैक कर लेती। त संगवारी हो, फाइनली मैं हर पहुँच गए हूँ अपन मइके। हाँ, मैं आए हूँ कोरबा। तो हाँ, मैं कोरबा आत रहे हूँ। मैं आप मन ला सवेरे बताए नहीं रहे हूँ कि मैं कहाँ जात हूँ, आप मन ला वीडियो में पता चलही करके कहे रहे हूँ। तो मैं आ गए हूँ कोरबा और अभी मैं अपन घर में हूँ। खाना वाना खा ले हन, रेडी होए के बाद में, पहुँचे के बाद में मैं आप मन से मिलत हूँ। तो मिष्टी गे हे अपन नानू के साथ में घूमे बर, ओकर डैडू गे हे कुछ काम से, अउ मैं हर हवँव अभी घर में, तो मोला आराम करे के टाइम मिले हे, तो मैं आराम कर लेथव। मम्मी नानी से बात करत हे, तो ओह फोन में लगे हे, बाकी अउ कोई नहीं हे, है ना। तो मैं अभी आराम कर लेथव और रहे वहे बर नहीं आए हूँ संगवारी हो मैं, काबर कि स्कूल खुल चुके हे। तो अभी हमन थोड़ा टाइम के बाद में, एक आध घंटा के बाद में यहाँ से निकल जाबो और वापस सारंगढ़ चल जाबो, है ना। तो अब मैं आप मन ला थोड़ा आराम करे के बाद में मिलथव, ठीक है? तो मिलथन। त संगवारी हो, करे बर कछु हावे नहीं, त का किया जाए? तो क्यों ना पुराना याद ताजा किया जाए। अउ लइका मन खेलत हे, तो ये देखो एल्बम। त चला, मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ, ठीक है? 2007-8 के, ठीक है, तब से चालू होए वाला। मम्मी पापा, मम्मी अउ मैं छोटे से। ए हर मैं मम्मी के साथ, ए मोर छोटे वाला भाई। ए हर कोन हे, आप मन ना कमेंट करके बताहू संगवारी हो, पास से दिखात हूँ मैं आप मन ला, कोन हे कमेंट करके जरूर बताहू। ए हर हे मम्मी, अउ ए हर हे संगवारी हो, अतकेच फोटो मैं आप मन के साथ में साझा करत हूँ। अब मैं इत्मीनान से अपन फोटो देख लेत हूँ, अपन बचपन ला याद कर लेत हूँ, ओकर बाद में आप मन से मिलत हूँ। वैसे टाइम होथे अब घर जाए के, ठीक है, फिर भी मैं ओकर बाद आप मन से मिलत हूँ। त संगवारी हो, ए हर हे मम्मी के जमाना के फोटो, जे हर हे ब्लैक एंड वाइट, है ना। तो ए हर हे मोर जमाना के फोटो, जे हर हे रंगीन। अउ देखो कैसे मोर बुआ दीदी मन ना मोला एकदम कड़ा से पकड़ के रखे हे, अउ एमा मैं नेपाली असन दिखत हूँ। त संगवारी हो, मैं निकल गया हूँ बाहर। ए हर हे मोर घर के बाहर के नजारा। अउ ए देखो, मिष्टी झूला झूलत हे। देखो, देखो। अउ ए हर हे बर पीपर के पेड़, जेमा अभी बर के पेड़ ला ना बिजली लग गे रिहिस हे, जेकर वजह से वो पूरा सूख गे रिहिस हे, एकर वजह से ओला कटवाए ला पड़िस। अउ हर हे पीपल के, अउ ए साइड भी हे बरगद के पेड़, बर के पेड़। अउ ये देखो लइका मन, क्या कर रहे हो तुम लोग, बताओ। हम लोग खेल रहे हैं। निखिल और निधि सबके साथ अब खेलथे एक एक जहूर। हाँ, तो ए हर हे बाहर के नजारा। पाछू मा मोर मम्मी खड़े हे। संगवारी हो, मैं अभी जात हूँ मोर छोटे वाली चाची के घर। तो चलो, मैं आप मन ला ले चलत हूँ। त संगवारी हो, हमन पहुँच गए हन घर। अभी रात के बजत हे 9 बज के 25 मिनट। तो कोरबा से घर वापसी हो गए हे और खाना पीना खा ले हन। तो बस ए व्लॉग म अतना ही कुछ रिहिस हे। आप मन ला नहीं पता रिहिस, हाँ, नानी घर पता रिहिस, दीदी घर पता रिहिस, मम्मी के घर पता नहीं रिहिस। तो मैं सोचेंव कि घर जात हौं त ब्लॉगिंग कर लेना चाहिए। तो बस इसने छोटे मोटे वाला ब्लॉगिंग रिहिस हे हा। कैसे लगिस, कमेंट्स करके जरूर बताहू। बाकी चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, वीडियो ला लाइक कर दूहू, फ्रेंड्स एंड फैमिली के साथ शेयर कर दूहू, करहू जरूर संगवारी हो। त शुभ रात्रि।